على آله وأصحابه وأزواجه وذرياته وأهل بيته أجمعين. أما بعد فقد قال الله عز وجل في كلامه القديم: أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله بأموالهم وأنفسهم أعظم درجة عند الله وأولئك هم الفائزون. صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه أجمعين. मुअज़्ज़ज़ सामीईन व नाज़रीन, अजो की ये महफिल सारी मस्जिद में मोहतरम जनाब हाफिज मोहम्मद अली कादरी साहब जन खुदायो तो मोहतरम अली हैदर उल्लर साहब जन ईसाले सवाब जे आवाज़ साहब हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु जे शान ऐं इज़्ज़त में ये प्रोग्राम मुनक़िद कनि था। अल्लाह ताला तमाम असांखे शिरकत जी तौफ़ीक़ नसीब फरमाई। या ॻाल्हि यादि रखो त अल्लाह ताला हिन पूरी काइनात मां जन शख़्सियतुनि खे जन ज़ातुनि खे नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सुहबत ऐं ख़िदमत जे लाइ मुंतख़ब फरमायो। उहे ज़ातूं उहे शख़्सियतूं अंबिया अलैहिस्सलाम खां बाद में हिन दुनिया में सभिनी खां वधीक मुअज़्ज़ज़ हसीयतूं आहिनि। उनजो हिकु पंहिंजो रुतबो आहे, मक़ाम आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम गजल तौर सभिनी जे लाइ फरमायो असहाबी कन नुजूम, मुंहिंजा सहाबी सरदारनि वांगुरु। फबअय्यिहिम इक़्तदय्तुम इह्तदय्तुम, जंहिंजे पुछां तव्हां लॻंदव अल्लाह तव्हांखे हिदायत अता फरमाए। इहो त गजल तौर ते तमाम सहाबा जे लाइ हुज़ूर फरमायो, पर वरी तमाम असहाबनि मां ॿ सहाबी अहिड़ा जंहिंजे लाइ हुज़ूर फरमायो त मूं खां बाद में इन्हनि ॿिन्ही जी इब्तिदा कयो। फ़क़्तदू बिल्लज़ीन मिन बादी अबू बकर व उमर औ कमा क़ाल अलैहिस्सलाम। हुज़ूर फरमायो मूं खां बाद में हिकु अबू बकर सिद्दीक़ जी इब्तिदा कजो, ॿियो ॿी उमर फारूक जी इब्तिदा कजो। हर साहबी शान वारो आहे,
हर सहाबी अज़मतुन जो हामिला ऐं हर सहाबी नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़ात सां बेइंतहा मोहब्बत करण वारो। अवा हज़रात सहाबा किराम जे हयात ज़िंदगी खे पढ़ो, उन सहाबे जे वाक़ियात जे अंदर अवा खे मोहब्बत रसूल जा जज़्बा नज़र ईंदा, हुज़ूर जे मोहब्बत जा एहसास नज़र ईंदा। अवा खे महसूस थींदो त सहाबा किराम खे हुज़ूर जी मोहब्बत अंदर में केतिरी हुई। हज़रत साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु ताला अन्हु ही उहो सहाबी आहे जेके हुज़ूर औरत जे जाइ ते फरमायो हो तर्कशमा तीर कढी हज़रत साद जे हवाले फरमायो था इल्म या साद तीर वठ ही दुश्मनन ते उछला खिदान अबी व उमी। हुज़ूर फरमायो साद मां मोहब्बत जो अबद तुझे मना कुर्बान त वली लंबा तुझे हुज़ूर ये कोन फरमायो यो हज़रत साद वो हो जो इधर जो बिरादर उतबा बिन अबी वक़ास जो नालो हो ऐं को नालो आहे औरत जे मक़ाम ते हुज़ूर जे चेहरे मुबारक खे ज़ख्मी करण वारो यो उतबा बिन अबी वक़ास हो। हज़रत साद बिन अबी वक़ास जो भाउ हो। इत ओट में उनके हथ कोन आयो ऐं बाद में हू मुसलमान थियो ऐं जॾहिं मुसलमान थियो त हज़रत साद बिन अबी वक़ास कॾहिं बि उन जे तरफ़ तवजो कोन कंदा। ईअं जे वेहे त उन ते घणो तवजो कोन कंदा। कंहिं माण्हू सुवाल उथारियो साद तूं त ख़ुशि अख़लाक बाअख़लाक अख़लाक तुंहिंजा ॾाढा भला हर माण्हू सां प्यार ऐं मुहबत सां ॻाल्हाईंदो आहे। हीउ त तुंहिंजो हक़ीक़ी भाउ सॻो भाउ आहे। इन ते तवजो न कंदो आहे छो? जेकर इस्लाम में क़त्ल करणु जाइज़ हुजे हा तव्हां त पंहिंजे सॻे भाउ खे क़त्ल कया हा छो त हिन औरत जे मक़ाम में असांजे नबी जे चेहरे मुबारक खे ज़ख्मी कयो हो। हुज़ूर जे चेहरे मुबारक मां खून वही हलियो हो। हुज़ूर जे चेहरे मुबारक मां रत मुबारक वही हलियो हो जेको अॼु ताईं मूंखां बर्दाश्त नथो थिए। छोकी इस्लाम में मुस्लमान खे क़त्ल जी इजाज़त कान्हे। जे हुजे हा त सभ खां पहिरियों मां पंहिंजे भाउ खे क़त्ल कया हा छो त हिन हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे चेहरे मुबारक खे ज़ख्मी कयो हो। पर मां छा कयां? इस्लाम में मुसलमान खे क़त्ल करण जी इजाज़त कान्हे। हाणे उहो त कोन थो करे सघां पर दिलि में ॻाल्हि वेठल आहे तंहिंजे करे तवजो सां हिन सां कोन ॻाल्हाईंदो आहियां। तवजो हिन ते एतिरो मां कोन कंदो आहियां। बसि जेतिरी इस्लाम में इजाज़त ऐं हुकुम आहे ओतिरो कंदो। इन खां वधीक भली सभु भाउ चवंदा हाणे त खणी मुसलमान थी चुको आहे पर कोई ॻाल्हि यादि पवंदी आहे त मां कोन पंहिंजो भाउ खां फेरे छॾींदो आहियां। हज़रत साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु ताला अन्हु मुसअब बिन उमैर हुज़ूर जो प्यारो सहाबी उन जे अंदर जूं तमामु घणियूं ख़िदमतूं हिकिड़ी जंग में पंहिंजे सॻे भाउ खे क़त्ल करे छॾे। इन जे करे को मुखालिफ़ हो मुखालिफ़नि सां गॾिजी आयो। हज़रत अमीर उमर जलील क़दर सहाबी पंहिंजे सॻे मामे खे बदर जे मक़ाम में क़त्ल कई। जॾहिं माण्हू साम्हूं अची वियुसि हज़रत उमर फारूक तलवार खणी विहण न कढी पंहिंजे मामे ते हमले करण जे लाइ चयसि भाणेजा मां तुंहिंजो मामो आहियां मूंखे क़त्ल करे चई न याद अल्लाह ख़ुदा जा दुश्मन मां तोखे ई क़त्ल कंदुसि। अरे तूं मांगण आहीं त पंहिंजे जाइ ते जॾहिं हुज़ूर जी ॻाल्हि अची अची साम्हूं अची वेंदी त पोइ रत ते दुश्मन खे रसूलुल्लाह जे रिश्ते ते क़ुर्बान अॼु उन्हनि सहाबनि जे मथां माण्हू पाण खे मौलाई सॼे एतिराज़ कर उन्हनि जे सहाबा जे ख़िदमतुनि ते उन्हनि जे मुहबतुनि ते उन्हनि जे ईमान ते उन्हनि जे इस्लाम ते माण्हू सवाल उथार तूं बेईमान थी वेंदे हुज़ूर जे सहाबा जे
ईमान जे मथां हमलो करे पर याद रखिजो हे उहे सहाबिया उहे मुल्ला हुजूर जे साम्हूं जो हर हिक जे मथां मुस्तफा खे मुकम्मल हेठ जॾहिं भरवसो न हो त हुजूर ॿाहिरि कढी छॾियो मुनाफ़िक़नि खे नाला वठी फलाणा फलाणा निकिरो तव्हां ॿाहिरि जॾहिं भरवसो न हो नाला वठी उनखे ॿाहिरि कढी छॾे बाक़ी जंहिंजे मथां भरवसो हो त पोइ अबू बकर हिन पासे खां वेठो हूंदो त उमर हिन पासे खां वेठो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह अनद उनके मौला के उनपर मुखालफत हुई हुजूर ने पैगाम के चैन कोन पे वणो साहबी खामोश न रहा जेकर चाचा हाथ में कत्ल कयो पीर हाथ में कत्ल कयो भाई हाथ में कत्ल कयो माए हाथ में कत्ल करे छड़ो ऐ दुनिया के बुधायो त हर दुनिया जो ताल्लुक हिकड़े पासे रे हुंदो हुजूर जो ताल्लुक रिश्तो के पासे रे हुंदो दुनिया का रिश्ता ताल्लुकात सब छड़े ॾिना पर रसूलुल्लाह जी दामन गले काम छड़ी हज़रत अबू बकर सिद्दीक़ सुभान अल्लाह और आवाज़ सुभान अल्लाह पहली आयत पढ़ा अल्लाह ताला फरमाया अल्लज़ीना आमनू जन ईमान आंदो वहाजरू हिजरत कयो वजाहदू जिहाद कयो फी सबीलिल्लाह अल्लाह जे राह में ते अमवालिहिम पंहिंजे मालन सां व अनफुसिहिम पंहिंजे जानन सां अल्लाह फरमाए थो मता तमोड़न खे मामूली सम्झो आहे मामूली न आहे आज़म दरजतन इंदल्लाह दर्जे रुतबे मकाम जे लिहाज सां अल्लाह वट तमाम घणा वॾा अज़ीम आहिनि सुभान अल्लाह जन ईमान आंदो त सुभान अल्लाह हिजरत भी कयो त सुभान अल्लाह जिहाद भी कयो अल्लाह फरमाए दुनी ॻाल्हि ते करे जिहाद भी कयो माल सां भी त जान सां भी माल बि हुजूर ते कुर्बान करे छॾियो जान बि हुजूर जे मथां कुर्बान करे छॾियो साबित जो जज़्बो हूंदो हो वञी कमाईंदा राति जो बाग़नि ते पाणी वञी भराईंदा अॼु बि तव्हां ॾिसंदा आहियो माण्हू पाणी ते रातूं गुज़ारींदा उन टाइम ते बि सिलसिलो हलंदो हो आबादकारी थींदी पोइ जंहिं वटि टोकर न हूंदा हुआ पैसा न हूंदा हुआ हाणे कीअं मां ख़िदमत कयां राति जो ओजादा कंदा हुआ पाणी वञी भराईंदा बाग़नि ते बीहंदा पोइ जो कुझु उन्हनि खे उजूरो मिलंदो हो खणी हुजूर जे दरबार में आंदो
उन्हनि जे मथां वागे छक करे त खजन जा बटे बाग पंहिंजो बाग जा वण बटे खणी विया अॼु ताईं हुननि खे इहा ख़बर कान्हे त फिदक जे बाग में वण केतिरा अॼु ताईं हुननि खे इहा ख़बर कान्हे त फिदक बाग हुयो केतिरो कमल था चवनि फिदक अदन खां बदन ताईं फलाणी जाइ खां इराक ताईं माना अञा ताईं हू पाण ई मुतयन कोन करे सघंदो त मुसीबत हुई कहिड़ी फिदक हुयो छा का ख़बर कान्हे बसर को अंध जो घोड़े जे मथां सवार हुजूर जे सहाबा जे मथां एतराज़ करण वारा अबा हज़रत अबू बकर सिद्दीक़ के अमीर उमर के हज़रत उस्मान के इन्हनि खजन जे बागनि जी का बि ज़रूरत कोन्हे हुजूर जा सहाबी अहिड़े शान अज़मत वारा इहो ख़बर पवंदी न हुजूर जी चाहत ही आहे हुजूर कंहिंखे घर फरमायो इहो जेको खजीअ जो वण आहे न इहो बीठो आहे पर ॿिए जे घर में उहा पंहिंजो हुनजो दिलि वेठो आहे हाणे हू सोचे त मूंखे ॾे तूं ॾे हुनखे हुनजो सी मुंहिंजे घर में बीठो आहे मां कीअं ॾियां मां कोन थो ॾियां साहिब हिकिड़े खे ख़बर पई बसि साईं जी पसंदि ई आहे वञी हुनखे चई त छा खपई तुंहिंजो हिकिड़ो वण आहे घणा वण खपनि हिकु ॿ पंज ॾह सॼो बाग में वेठो बाग वण मां रसूलुल्लाह उनजे मथां तो शक माण्हू जेके वेठो शक विझी पंहिंजो त ईमान बर्बाद पर ख़ल्क़ जे ईमान खे वेठा बर्बाद कंदा अमा हुजूर जा सहाबी असांजो सभ खां पहिरियां ईमान आहे अल्लाह जे क़ुरान ते उहे आवाज़ सुभान अल्लाह के कुरान हुजूर दे असहाब की तारीफ बयान फरमाई अल्लाह फरमाए तो ये ईमान आने वाला हिजरत करने वाला मुजाहिदा करने वाला जिहाद करने वाला माल जान हुजूर पे फिदा करने वाला माल जान रसूलुल्लाह को कुर्बान करने वाला ये मामूली मानो नाइन अज़म दरजतन इंदल्लाह अल्लाह ने जो तमाम वडो कर दियो आवाज़ जे तू अबू बकर सिद्दीक़ के नज़र में त हज़रत अबू बकर सिद्दीक़ के हैसियत ते कोई असर कोन पवंदो अमीर उमर जे मक़ाम ते कोई असर कोन पवंदो हज़रत उस्मान ज़ुन्नून जे मक़ाम ते कोई असर न पवंदो जेकॾहिं को ख़ारिजी उठी करे मौला अली खे कदर ईंदो त हज़रत अली जे मक़ाम शान में कोई फ़र्क़ कोन ईंदो खुदा उन जे दर्जे मक़ाम में बुलंद फरमाए छॾियो आहे न को रहंदा राफ़िज़ी न को रहंदा ख़ारिजी रहंदा हिते बि आबाद जन्नत में बि आबाद हुजे त या रसूल अल्लाह सुभान अल्लाह अहल सुन्नत का है बेड़ा पार असहाबे हुजूर अहल सुन्नत का है बेड़ा पार असहाबे हुजूर न जमा है और ना है इतरत रसूलुल्लाह न जमा है और ना है इतरत रसूलुल्लाह सुनी हर सहाबी के भी बने तो हुजूर दे अहल बैत आल औलाद के भी बने असावत यो बिल्कुल मेयार या बेअख्याई आहे ही कान जो असां सहाबा जी ॻाल्हि कयो तो को समझे तो अहल बैत जी मोहब्बत या उन जे अज़मत या उन जे शान जी ॻाल्हि था कनि ही आहे कोन असां वटि हुजूर जे आल जी भी मोहब्बत आहे औलाद जी मोहब्बत आहे असहाबनि जी मोहब्बत आहे पर जंहिंजो ख़ासि उनवान हलंदो आहे त ज़िक्र घणो उन जो हलंदो आहे विच में वरी सभिनी जो हलंदो आहे ताकि अक़ीदे जो इज़हार थिए कंहिंखे वरी शैतानगिरीअ जी जाइ न मिले त को बाबा हे रुगो सहाबा जी ॻाल्हि छो कंदा अहल बैत जी ॻाल्हि ई कोन था कनि अबा अहल बैत जी ॻाल्हि असुल आहे अहल बैत जो सुभान अमीर उमर चयो त हज़रत इमाम हुसैन खे त साईं असांजी पेशानीअ में जेके वार आहिनि इहे फुटाया अल्लाह अल सदको रसूलुल्लाह जे हर में या अल्लाह फुटाया ने अल्लाह फुटाया
मना साडे मथे जे मथा इज्जत जा जेके ताज हर ये अल्लाह अता फरमाया अल्लाह अल्लाह कर करम नवाजी सल्लल्लाहु अलैहि खानदान दिया रसूलुल्लाह दिया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अमदी तेरे करे पान हजरत इमाम हुसैन के फरमायो त पुत्र पे बगैर इजाजत के अंदर बोले उन्नत ला इजाजत पर हुसैन के ला इजाजत शर्त आ रही बोला तो जमल अते तबल उमर उठाया सुभान अल्लाह बरक या मोहब्बत नहीं करे हजरत अबू हुरैरा ये थोड़े तो फिर हजरत इमाम हुसैन का साथ करे ये जो आया रस्ते दा इमाम हुसैन आते ये पे चादर खनी पहनी हजरत इमाम हुसैन जे कदम दा बिजी पे लाई हजरत अबू हुरैरा उमर हुजूर जो साहब है तो चादो करे जैसे बस मुझे करन दे हुसैन जो को मां तो जो मकाम तो समझा कि आम खल्क के पवे तो के पट ते हलन दे सभई तो के पुले ते खड़ी हो आवाज है कि खुद हुजूर को हाथे घुमाए तो जमाना हुजूर अबू हुरैरा को छोड़ दियो मोहब्बत जो इजहार करो अल्हम्दुलिल्लाह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अब पे तसाब मोहब्बत हुजूर दे हर सहाबी साहब मोहब्बत जो सुभान अल्लाह हजरत अबू बकर सिद्दीक जो शान अजमत मकाम तमाम सहाबा सगर में आजमा बुलंदा अफजल शाना आयो जो को अफजल शान चवनायो इयो चवनायो मजमूई एतबार सा मुतलकल मजमूई तौर पे खलाल के लिहाज सा तमाम सहाबा में हजरत अबू बकर सिद्दीक जो शान रखिया आज करे जुज़वी फजीलत जुज़वी का फजीलत कहे देला हुजूर कहनी फरमाई कहे सहाबी जिला कहनी फरमाई कहे सहाबी जिला कहनी फरमाई वो एकरे सहाबी में आवे सहाबी लाए तो उन सा कोई को फर्क न पड़दो जो तो हुकुम जो को लगदो वो मजमूई तौर पे लगदो त मुतलकन मजमूई तौर पे तमाम सहाबा में हजरत अबू बकर सिद्दीक जो शान हजरत अबू बकर सिद्दीक जी मोहब्बत वाली जेके त बेसनन पुत्र बदर वाली लड़ाई में काफिर सा किया हजरत अबू बकर मुसलमान दियो त हजरत अबू बकर सिद्दीक सा गालियो जो करे त बाबा ओ बदर के मकाम में तवा मुझे तलवार के हेठा अची गया होयो पर मुखे ज़ाहिर तवा वालिद होयो पीर की गाल जो दिमाग ज़हन में आई बुध में आई त मुझो वालिद वो जल्दो जो भलो मापे के तलवार के पुते हटायो सैयदना अबू बकर सिद्दीक फरमायो पुत्र मौत जे तलवार के हेठा आयो से पीर समझी करे तो तलवार हटाई होई पर जे करे बदर वाले मकाम ते उन जाए थे तू मुझे तलवार के हेठा अची वई हां पुत्र चई करे पुत्र समझी तो का तलवार न हटाया रसूलुल्लाह जे मुखालिफ सा कजी आए मुखालिफ समझी तो के कत्ल करे छजा सदर वाले मुसलमान भूभाग में मुसलमान जगह पेरा अबू कुहाफा उस्मान सदर नालो मुसलमान जगह पेरा ये गुफ्तगू के दौरान नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे शान जे बारे में लफ्ज कुछ अगे पुछे जी खटवत जी हजरत अबू बकर सिद्दीक को बीबी तो ठका कली पहले वालिद के थप नहीं जवान पहले पियो रहे जुबान पहली बंद कर संभाले गला रसूलुल्लाह के शान में एड़ा लफ्ज इस्तेमाल न कर ठप्पा एड़ी हुई को सन सवाल तो पोते पुठे परवरी जमीन जे मना कयो हुजूर दे दरबार में सैयदना अबू बकर सिद्दीक उठायो अर्ज की या रसूलुल्लाह मुझे वालिदा जी मुझे लफ्ज पुठा गलाया ठप्पा हई मां जमीन दे गई पयो हुजूर फरमाए अबू बकर को ये कयो आओ या रसूलुल्लाह मा ये कयो हुजूर फरमायो अबू बकर तो न कर भर दिया ये तो न करिया अज का बात नहीं एक कदे मिलत
बेटा अबू बकर सिद्दीक अज़ या रसूल अल्लाह उन वक्त में मां हथे खाली हो से वो हथ सा फटाई नास अगर वो तो वक्त में तलवार हो दे हां पीओ संजीव लगे छजाना तमने शान में बेअदबी गई गुठा लज़गलाई लगे कत्ल करे भजा जिंदा लगे छया हर साबी जो फलसफो हो मोहब्बत औरिया हुई त जिंदा रह जो हक उनकी आज रसूलुल्लाह दे फिदा थे कुर्बान हुजूर के साथ साथ मोहब्बत रखो इन जो जिंदगी दुआ है ये जिंदा रहने जो हकदार दिया ये जो हुजूर सा मोहब्बत करे हुजूर की बेअदबी करे रसूलुल्लाह के शान में घट लग जाला ये मानो जे नहीं गातो तो छा करे सकदो इन जे डेरे ने गाल खा इन जो मानो भलो थींदो जिंदा हो रह जब जिंदगी रसूलुल्लाह की जिंदगी जी बता कुर्बान हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक मेराज जो महीनो शुरू थी गया तो सुभान अल्लाह हुजूर जो वापस आया बे पर फरमायो जिब्रील वापस वञा मक्की वाला दगी को न वञ हाणे रंदो ये गाल जो ॿुधंदा चवंदा मोहम्मदी गाल थी वई रातो रात मक्के खां बैतुल मक़दस उतां खां वरी मथे अल्लाह जो दीदार करे वापस मोटी आयो मथे जी ॻाल्हि छॾियो हिते ई 28 ॾींहं जो अचो वञो कंदो वॾो 29 ॾींहं या 28 ॾींहं अचो महीने जो कंदो वॾो महीने जो कंदो प्यादल सफ़र आहे कोन मथे न को रोज़ो न को मोटो न को बसो न को दाल सो मनी लाइ कोन चवंदा हितो जी वॾी ॻाल्हि मथां तव्हां किथां थी आयो हज़रत नबी कयो या रसूल अल्लाह ॿियो केरु मञे या न मञे अबू बकर सिद्दीक ज़रूर मञींदो हुजूर हेठि आया सुबुह जो वेही हरम में ऐलान कयो रात मां बैतुल मक़दस पे वियो आहियां सिदरतुल मुंतहा ते बि वियो आहियां जन्नत बि ॾिसी आयो आहियां अर्श खां मथे वञी अल्लाह जो दीदार करे आयो आहियां बाकी बड़ी नयूं ॻाल्हियूं पयूं थियनि अॻे त वही ऐं क़ुरान नबूवत जी ॻाल्हि हाणे त वरी बैतुल मक़दस पहुचणो ख़ुदा जो दीदार करणु हमारा आसिया से बाहर निकला गोली दावत अबू बकर सिद्दीक की अबू बकर मेरे रबे या हिन खां कमेंट वठो न उन का तबसरो करायो ही छा थो करे अब मुझे लगोले लडो सैयदना अबू बकर सिद्दीक के अबू बकर गाल बुधी थी नहीं गाल थी आजी केड़ी कि तोरो यार तो चले रात मेराज करे आयो आया बैतुल मक़दस में भी वियो अल्लाह जो दीदार करे मथा रात ही मोटी आयो आया पेया गाली आ पुछी बटो जो नहीं अबू जहल जबला गाल ॿुधाए को माण्हू तो चवे त मां रात वियो आया बैतुल मक़दस में ईअं थींदो वयो आया मोटियो आया थी थी एड़ो ज़ारो बंद वजे मोटे रात में ही तो जिले करे इंची बनी न थो सके तो पोतवारो यार त दावा तो करे हरम में बैठवा बैतुल्लाह में वेही करे सब जगह ऐलान तो करे तना तमा बैतुल मक़दस में भी वयो आया सिदरा पे भी वयो आया अर्श आज़म का मथे वही अल्लाह जो दीदार करे आयो तू मान चवी तो रात में अच वजो केर बैतुल मक़दस मां तो करे सके त वठा किया थी करे सक वठा सहेरो किया थी करे सका जे हित न थो वञी सके वापस न थो अची सके त तुम्हारो यार त मथे जूं ॻाल्हियूं पियो ॿुधाए त मां मेराज करे आयो आहियां हज़रत अबू बकर सिद्दीक अबू जहल खे इहो कोन फरमायो त या तुंहिंजी ॻाल्हि तरस मां वञा थो हुजूर वटि साईं खां ई तो ॻाल्हि पुछां त सही अबू जहल हीअं तो तव्हांजे बारे में ॻाल्हि चवे तव्हां इहा ॻाल्हि चई या न पोइ मां तोखे ॿुधाई तो जवाब ये कोन फरमायो अबू जहल को चवण लॻो जेकॾहिं मदीने वारे फरमायो आहे त अबू बकर जो ईमान रसूलुल्लाह सचो तेरे फासाया जलाल पेरो हटुई वडो तो केरो वजी सके थो जिन केरो तो वजी सके रात कीअं वजी पहुचंदो बि बैतुल मक़दस मां ईंदो बि उहो त थी न सके जे नथो थी सके त पोइ तोवारो यार थो जे त मां बैतुल मक़दस में वियो मथे में वियो सुभान अल्लाह ये साईं फरमायो आहे त पोइ सच सुभान अल्लाह
पुछण जी ज़रूरत भी कान्हे का त मां वञा हुज़ूर खां पुछां हुज़ूर फरमाए त तुंहिंजी ज़ुबानी आहे तुंहिंजी ॻाल्हि आहे साईं फरमायो अलाए कोन फरमायो कि न बाबा जेकॾहिं साईं फरमायो आहे त ॿिया पोइ रही सघंदा हज़रत अबू बकर सिद्दीक़ पोइ न रही सघंदो हज़रत अबू बकर सिद्दीक़ तस्बीह कई ऐं जिब्रील मथे हुज़ूर खे अर्ज़ कयो या रसूल अल्लाह ॿिया मंझि या न मंझि तस्दीक़ कनि या न कनि पर अबू बकर सिद्दीक़ ज़रूरु तस्दीक़ कुछ मौक़ियनि ते खुद फरमायो पाण फरमायो फलानी ॻाल्हि थी मिसाल जानवर ॻाल्हायो ठॻीअ ॻाल्हायो बगड़ ॻाल्हायो हरणीअ ॻाल्हायो पाण फरमायो त मुंहिंजो बि हिन ॻाल्हि ते यकीन आहे मूंसां गॾोगॾु अबू बकर जो बि न ते ईमान आहे त उमर जो बि न ते ईमान उन्हनि जे यकीन ईमान जी हुज़ूर खुद शाहिदी अता फरमाईंदा ओ जेको फेसबुक ते वेठो हूंदा अबू बकर जो ईमान साबित कयो ओ अंधा तो हदीस पढ़ी कोने अबू बकर राजे जे ईमान जी गवाही खुद हुज़ूर पाण अता फरमाईंदा अबू बकर राजे जे सहाबी ईमान जी गवाही अल्लाह ने कुरान खुद ॾिनो तो दलील नज़र नहीं तो अंधर के तक पुजाता ये चमड़े के सिज में जोश की नजर काने दिया अब आयो चमड़ा तवा की नजर कोने को कोना बकवास हो गयो एवं मानो जे बकवास जे कदे लगनो कोने हुजूर जा सहाबी हुजूर जा सच्चा आशिक अल्लाह जी जात सा दुआ है अल्लाह ताला तमा सा के उन सा मोहब्बत अता फरमाए उन जे अदब करने की तौफीक अता फरमाए अल्लाह मुझे ये गालियों कबूल फरमाए वाफ़ दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अव बाद बुधियो दुरूद सलाम पढ़दा सु उन खां बाद ले दुआ